संगवारी मन, हमन बात करब 2025 के शुरुआत के जनवरी महीना में कई ठन छत्तीसगढ़ी फिल्म ह रिलीज होवत हे। और साथ ही साथ हमन ये भी बात करब हमर छत्तीसगढ़ के पहला हॉरर भूतिया मूवी के बारे में एक्सप्लेन करहूँ, यानी आप मन के बताहूँ। और साथ ही साथ हमन ये भी बात करब डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर सिर्फ 13 दिन में कितना पैसा कलेक्शन करिस और लाइफ टाइम तक कितना पैसा कलेक्शन कर सकत हे। तो ताजुब के बात है संगवारी मन, 2025 के जनवरी महीना में कौन कौन सुपरस्टार मन के नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म अवैया है। और एक सुखुआ फिल्म के निर्माता यानी डायरेक्टर गाजेंद्र श्रीवास्तव हर मनोज वर्मा के बारे में का बोलिस और सुखुआ फिल्म के बारे में का का एक्सप्लेन करिस। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूं सीजी के खबरी। अगर आप मन के ऐसे दिलचस्प और इंटरेस्टिंग वीडियो देखना है फिल्म जगत एवं छत्तीसगढ़ के बारे में, तो सोचत का हा, सीजी के खबरी चैनल के तुरंत सब्सक्राइब कर लेवा। अब बढ़थन खबर की तरफ। तो संगवारी मन, आप मन के तो भली भांति पता होही कि 2024 के साल में 30 ठे फिल्म आय रहिस। तो 30 ठे फिल्म में से कुछ फिल्म हर सुपर डुपर हिट होइस और कुछ फिल्म हर फ्लॉप हो गइस। तो सबसे पहले हमन बात करब संगवारी मन, हमर छत्तीसगढ़ में सुपर डुपर हिट साबित होवैया डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के बारे में और एहर 13 दिन में कितना पैसा कलेक्शन करिस हे, एकर बारे में भी हमन डिटेल में एक्सप्लेन करब। तो जाहिर से बात है संगवारी मन, आप सब्बो झन ला पता है भैरा काका यानी अमलेश नागेश जेन भी मूवी में कदम रखथे या फिर जे भी मूवी काम करथे, वो मूवी यूं चुटकियों में सुपर डुपर हिट हो जाथे, काबर कि पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन काफी भर भर के मया दुलार देथे एके। तो अब हमन बात करब डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के रिलीज होए अब तक पहला से दूसरा सप्ताह हो चुके है और पहला से दूसरा सप्ताह में एहर कितना पैसा कमा चुकिस, एकर बात चला करथन अब। तो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर पहला सप्ताह में 75 करोड़ छापे रहिस। ये फिल्म के दूसरा सप्ताह के कमाई की बात करे जाए तो ये फिल्म हर 80 लाख तक कर कमाई करे रहिस और वही 13 दिन में हर 7 लाख तक कर कमाई करे रहिस। लेकिन एक बात है, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर शुरुआत में जितना पैसा कमाई करत रहिस उतना पैसा कमाई नहीं कर पात है, काबर कि अब दूसरा सप्ताह में ओकर कमाई में गिरावट नजर आवत है। अगर ये फिल्म के 14 दिन की कमाई की बात करे जाए तो एहर 14 दिन में 7,03,000 के करीब कमाए रहिस। अगर ये फिल्म के दोनों सप्ताह फुल की बात करे जाए तो अब तक 1 करोड़ 70 लाख प्लस आसपास कमा चुकिस है फिल्म हर। तो आप मन ला ये फिल्म के बारे में का कहना है, ये फिल्म हर लाइफ टाइम तक कितना पैसा कमाई कर सकत है, ये बात ला आप मन कमेंट में बतावा। संगवारी मन, बढ़थन अब हमन अगला खबर के तरफ। तो छत्तीसगढ़ के पहला हॉरर भूतिया फिल्म दंतेला के बारे में हमन बात करब। अगर छत्तीसगढ़ी पहला भूतिया फिल्म के बारे में बात करे जाए तो एकर डायरेक्टर हवे अरिहान फिल्म्स प्रोडक्शन और एकर निर्देशक कर बात करे जाए तो सातुन पाटनवार हवे। अगर फिल्म के मुख्य कलाकार मन के बारे में बात करन तो जेमन लीड रोल में दिखी ओमन एवरग्रीन विशाल और राया डिंगोरिया हमन के नजर आही। अगर दंतेला मूवी के टीजर के बात करन तो ओकर फर्स्ट लुक ला रिलीज करे लगभग 1 साल हो चुकिस और दंतेला मूवी टीजर लुक 2 ला हाल ही में रिलीज करे गे हे, अभी लगभग 2 सप्ताह होवत हे। दंतेला मूवी के टीजर 2 ला तो देख के ऐसे लगथे और ओमे कहानी में साफ साफ भी बताए गे हे, टेक्स्ट में लिखे गे हे कि छत्तीसगढ़ एक रहस्यमयी दंत कथा, यानी स्टोरी में ऐसा सस्पेंस क्रिएट करे गे हे जैसे डाइन टोनाही जे गांव घर में चलथे, यही सब के लेके ओमन ये फिल्म ला बनाइन हे जैसे लगथे। और दंततेला मूवी के म्यूजिक के बात करें तो काफी शानदार क्रिएट करे गे हे, मतलब डरावनी सस्पेंस के साथ साथ वो म्यूजिक भी काफी शानदार बैठत हे और मैच करत हे। और का आप मन के पता है संगवारी मन, टीजर के लास्ट में का लिखाथे टेक्स्ट में, मैं बहुत जल्द आवत हूँ, भुलाहू झन। तो अब बात करथन हमन दंततेला मूवी के रिलीज डेट के बारे में। तो एकर रिलीज डेट के बारे में बात करन तो संगवारी मन, अभी तक कोनो अपडेट और कोनो अनाउंस नहीं होए है कि दंततेला मूवी हर कब रिलीज होही। तो आप मन के दंततेला मूवी के रिलीज डेट के बारे में बहुत जल्दी आप मन के ए चैनल में अपडेट मिल जाही। तो सोचत का, अभी से चैनल के सब्सक्राइब करके रख लेवा और कमेंट में आप मन ए भी बताहू कि दंततेला मूवी के कौन कौन के इंतजार है। तो बढ़थन अब अगला खबर के तरफ। तो आप मन के बताए रहे कि 2025 के शुरुआत के जनवरी महीना में कौन कौन सा सुपरस्टार के फिल्म आवत है। तो पहला नंबर में हमन बात करब हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश के अवैया फिल्म के बारे में। तो ओकर अवैया फिल्म टीना टप्पर एहर 24 जनवरी के रिलीज होवैया है। ये फिल्म हर डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के साथ साथ 20 दिसंबर में साथ में रिलीज होवैया रहिस, लेकिन कुछ कारणवश ये फिल्म के रिलीज डेट ला आगे तक घसका दिए गए। ये फिल्म के बारे में पहले भी वीडियो बना चुके हूँ, अगर आप मन के फुल देखना है तो मोर चैनल में विजिट करा अउ जाके देख सकत हा। लेकिन फिर भी आप मन के मैं बता देना चाहत हूँ, ये फिल्म के डायरेक्टर हवे मोहित साहू और एकर लीड रोल में देखे बर मिली अमलेश नागेश और एल्सा घोष। तो दूसरा नंबर में हम बात करे वाला हन सुखुआ फिल्म के बारे में। एहर 10 जनवरी 2025 के सबो छत्तीसगढ़ के सिनेमा घर में रिलीज होए वाला है। तो मैं एहू फिल्म के बारे में वीडियो बना चुके हूँ, अगर आप मन के एकर वीडियो देखना है तो मोर चैनल में जाके देख सकत हा। तो फिर भी मैं बता देना चाहत हूँ एकर डायरेक्टर कौन हवे। तो सुखुआ फिल्म के डायरेक्टर हवे गाजेंद्र श्रीवास्तव। एकर हीरो हीरोइन के लीड रोल में देखे बर मिली। हीरोइन के लीड रोल में दिखी दीक्षा जायसवाल और हीरो के रोल में दिखी सुपरस्टार मन कुरैशी। तो संगवारी मन, अब हमन तीसरा नंबर के बात करब। तो तीसरा नंबर में आथे जानकी फिल्म। तो जानकी फिल्म के डायरेक्टर हवे मोहित साहू। तो जैसे कि आप मन के पता होही, जानकी फिल्म हमर छत्तीसगढ़ के पहला हिंदी फिल्म हवे और जानकी फिल्म कर मुख्य कलाकार अनिकृति और दिलेश साहू नजर आही। तो अब बढ़थन हमन अगला खबर के तरफ। सुखुआ फिल्म के डायरेक्टर गाजेंद्र श्रीवास्तव हर सुखुआ फिल्म के बारे में पॉडकास्ट में का बोलिस, छोटा सा वीडियो क्लिप है, आप मन भी देखा। त सुखुआ का स्टोरी है, काकर पर बेस है? अब सुखुआ के कंप्लीट स्टोरी तो मैं नहीं बता सकूं, मगर मनोज वर्मा जी ये फिल्म के कंसेप्ट अगर एला मोर आगे रखिस ना, तो वही समय मोला पता चल गया कि ये सबसे डिफरेंट है ये फिल्म जो है। और ओकर जो नरेशन के जो तरीका है मनोज वर्मा जी के, वो इतना ज़्यादा मतलब इफेक्टिव है कि तुम्हारा मतलब समझे में ज़्यादा टाइम नहीं लगिस और तुरंत मैं डिसाइड कर दें कि फिल्म मोला करना है। अच्छा, मतलब भूतिया स्टोरी है, लव स्टोरी है, सब कुछ देखे बर मिलत हे हमन ला ट्रेलर में। हाँ, बिल्कुल। का है वो मा? हाँ, वो तो मैं थोड़ा बहुत तो भूतिया है, लेकिन हॉरर नहीं है। हॉरर नहीं है। हाँ। सब झन बोलत हे हॉरर नहीं है, लेकिन पोस्टर देख के लगत हे कि हॉरर स्टोरी है। और ट्रेलर देख के अब भूतहा पोस्टर है तो अलग रहता है ना, तो लागत है। सस्पेंस क्रिएट करवात हे पब्लिक मन के दिलो दिमाग में। हाँ, वो भी एक सही है, लेकिन ज्यादा ओला ओपन करे में उनकी उत्सुकता खत्म हो जाही दर्शक के। एकर मारे जो है पूरा जो है वो बतान नहीं हम। 10 जनवरी के देखहू मन। 10 जनवरी के जो है आत हे पिक्चर, आप सब झन जो है, सब झन, रिक्वेस्ट है दर्शक मन ले। त मनोज सर के जो फिल्म आए रहिस हे, भूल एंड the मेज, और नेशनल अवार्डेड फिल्म रहिस हे। हाँ। त ओकर बाद ओकर ऊपर भी प्रेशर रहिस हे और तोर ऊपर भी रहिस हे कि ये फिल्म ला मतलब का विचार है कि एला भी नेशनल अवार्ड तक। भाई, मोर ओकर मनोज वर्मा के संग में जुड़े के मोर कारण है भूलन है, भूल एंड the मेज। वो एकदम स्पेशल फिल्म रहिस, अलग हट के कोई छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता, प्रोड्यूसर मन, मेकर मन नहीं बनाए हे उसने फिल्म। सही बात। तो मोर नो डाउट मार डारे मया में मोर बढ़िया फिल्म रहिस हे जो है। ओकर बाद में अब एला मतलब करे के जो रहिस हे सिर्फ भूलन के चलते। सब दर्शक मन ला जय जोहार। 10 जनवरी के हमर फिल्म आत हे और बस भरोसा दे सकत हन आप मन ला कि ऐसना फिल्म जो है आपने कभी ना देखा होगा ना सुना होगा, तुमन ला देखे बर सुने बर कभी नहीं मिलिस होही। अब बहुत अच्छा फील होही। आप सब झन मन जब देख के जाइहा पिक्चर फिल्म ला, ओकर बाद मोला पूरा भरोसा है कि आप मन गाड़ा गाड़ा दर्शक लेके वापस आइहा फिर से देखे बर। नमस्कार। तो संगवारी मन, 2025 के अवइया फिल्म के बारे में आप मन के जान के कैसा लागिस, कमेंट में जरूर बतावा। अगर वीडियो अच्छा लगा था तो लाइक भी करा। तो मिलथन अगला वीडियो में, मोके झन भुलाहू, मैं हूँ तुहर सीजी की खबरी। जय जोहार।